बिनु रे सुदिन के डोलिया अइली हम जाइब कैसे। बिना रे सुदिन के डोलिया अइली हम जाइब कैसे। चार सखी रोवत रहली चार समझावत रहली। चार सखी रोवत रहली चार समझावत रहली। चार सखी तानेली चदरिया हम जाइब कैसे। बिना रे सुदिन के डोलिया अइली हम जाइब कैसे। आलू गोभी की सब्जी गर्मा गर्म। आलू गोभी की सब्जी गर्मा गर्म।